सुरेश जैन और हमन हमारे छत्तीसगढ़ मनवा कुर्मी समाज के राज अधिवेशन होत है, शंकर नगर मुंगवा के जगह में है। मोर साथ में सरिता बघेल जी है, ओकर दल है ये जो है सब 40 प्लस वाले जो महिला, 40 प्लस वाली महिला है। हाँ, सब 40 प्लस वाले। बढ़िया पंथी नाचा आज, पंथी करत कि वो करे थे, सुआ करत रहे? सुआ करथे, पंथी करथे, सब डांस करथे। और एकर साथ में अजय वर्मा जी है, जेकर पीछे आत है ते मोर लव स्टोरी, जेकर पीछे पोस्टर लगे हुए है। का कहिबो अजय भाई? मैं अजय वर्मा, फिल्म के निर्माता। एला मैं 3 साल के संघर्ष में हमन बनाए हन, और ये बहुत सस्पेंस स्टोरी है। और 14 तारीख के हमन एला रिलीज करबो, वैलेंटाइन डे के दिन में। 14 फरवरी के। हाँ, और एमा हमर मुख्यमंत्री जी के माता जी के भी आशीर्वाद मिले हे, और एला हमन 14 तारीख के रिलीज करबो। आप मन एला देखे बर जरूर आहू। का कहबो सरिता जी, इस फिल्म के बारे में, छत्तीसगढ़ी संस्कृति, छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में आप मन के का विचार है? छत्तीसगढ़ के जेन फिल्म है, तेकर से बहुत छत्तीसगढ़ी मन जागरूक होइस हे। और कुर्मी समाज के जेन भैया निर्माता निर्देशक मनु नायक जी ला मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ। वो समय 1964 में जब चलिस ना, ते समय नहीं चलिस, तेकर से ज़्यादा अभी ओकर नाम रोशन होवत हे, जगह जगह मनु नायक जी के सम्मान होवत हे। और छत्तीसगढ़ के संस्कृति और रोटी ल बचाए बर सब जेन काम करत हे, छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बनिस, तेकर बहुत बड़े गर्व के बात हे। बहुत बहुत बधाई। और हमर कुर्मी समाज आज बहुत गौरवान्वित हे कि हमर कुर्मी बेटा मुख्यमंत्री बनिस। हमन मन बता दें कि पहली जो फिल्म बने रहिसे कहि देबे संदेश, मनु नायक जी भी वो कुर्मी समाज से आवत है और कुर्मी समाज में बड़ा मान सम्मान है ओकर। और ओकर बाद में अभी अजय वर्मा बहुत दिन बाद अगोरत के बाद में अगोरत रहेन हमन मन कि कुर्मी समाज से फिर एक बेटा और पैदा होइस है अजय वर्मा, जेकर पिक्चर आत है ते मोर लव स्टोरी 14 फरवरी के। आप सब जन देखबो, आप सब दल भी यहाँ पर जन आए हैं, जो समय दे हैं, हमर मन के साथ में खड़े हैं, वो सब मन के भी धन्यवाद और जय जोहार। और का कहिथे, समाज गंगा, समाज गंगा की जय। कुर्मी एकता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद।